أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء वला युही हा को सही से पढ़ना है वला युहीतूना यू ही नहीं हा दिख रहा है ना यहाँ वला युहीतूना बिशैइन बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहु अस्समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ्ज़ुहुमा वहुवल अलियुल अज़ीम सूरतुल फातिहा मक्कियह मक्कियह नहीं मक्कियह लिल्लाहि रब्बिल